ब्लॉग सगुन दाराम चेका मेना पे अड़े दिन पूरा ब्लॉग को एम होना कारण उनका बेस बै बुझे मैं चेज लिया मेना तो कमी काज प्रतिदिन एक ही रकम पेन पेन ब्लॉग हो आपे आपे कुसिया ओना खातिर किछु दिन बाद बाद कादे एम होना आज जहाँ मालिक उन्नी तो कटे असुस्थ गया ओना खातिर उन्नी भागी बानु होते उनका कटे कामी काज को बंद हतार कना तो कामी काज तो एकदम बांग बंद हो चला गया बंद उतर लखन तो बांग गानोआ तो चेका मेना पे जो कमेंट कादे लिए दाबोन पे तो आले तो कटे बेस के मेना लिया आर कि उनो खराब तो बानु लिया तो चलो ताहले नी तो उनी हाटे चा लेंगे कारण आरो तारा सिन सेन कोइदा रिमिल को हेद दाड़े आ कारण नेता तो घनो घनो माने प्रत्येक दिन दा दा चे जे दा दाइन बइन बाडाइन चाबा कना दा दिन को आ दा दो मेना गया तो चलो ताहले आदि बिसि बइन बक बक कना कारण आदि बडो आहा बापे पुसिया ड्रिंक मिल्क इंग्लिश इन चेदक ना ड्रिंक मिल्क तो आनी दिन आर नोआ दो हिकना ललो तो ललो कदिन आगु गदा नि दिगे ताको दाका जों तो होय ना तो आकी नित को निया मा नुई किया को तिकिन दाका जों पर हो निया निदे जापी कते के भागी आ लेया को आर की तो नु गानो आ जेतु मेना आडी गान तो नि तो होनी होय पर होनी होय আর নিদ উড়ুক কানা দাকা জম কাতে নিত কাটি রেস্ট কাতে উড়ুক কানা নিত 2:30 টা কান বাজা কানা আর চলা কানা গোয়াল তোড় হাট তেন তো শনিবার কানা গোয়াল তোড় হাট আর রবিবার তো রামগড় হাট তো তা আজ হায় কো ধার পাশে মানে পে বাড়াই গিয়া পে আর নড়ে পিঙ্গুনি হাট জানা তো মঙ্গলবার হই বাবা তো উনি চা কানা দেখি বাজার কো চাবা গান তালে মানে সবজি কো তো মেনা গিয়া ওড়া করে কে ঝিঙ্গ করলা কুন্দরি ভেন্ডি তো বানু তালে তো ওড়া আর কে মেনা কম সম না কো জম বাড়াই দালে আর যাহা আদা রসুন কো পেঁয়াজ কো না কো তো বাজার খন মানে হাট কো না কো কে ভাগিয়া কম হো কম দাম কাটি আর বাছা কাতে মাগু আর কি সবথেকে বড় কথা বাছা কাতে মাগু দোকান রেখান তো উড়ু গা মিয়া হিসাব মানে ওজন মিয়া মা মিয়া পচা মোচা যত মাগু কিতা তো ওনা খাতে কে নি কাটি চালা কানে আর কি তো আলি বাবু তো জবি কদাই আর ইন দনো আকো নি বড় কাতে চকো মেনা গাম বড়াই মেনা কো তারপর তো তারসিন তো বিদ্রো কই জুয়া তো চলো তাহলে নি দেখা পে আ চকো বাজার দা হাট কো তি ভিড় ভাড় গিয়া সে বানু আ তো চলো তাহলে তো নিদকে তোমা নিউ কিতা আবার নিদকে একদম লাগাও কানে জম काई जम दा एकदम बाबू लगी आगु होई केना राज के एकदम जम नोडा ताहे कोना तो न्याल जाम के खाने दिन जम दा तो नोआ पेर ताहे कोना उने दिन जम करा दी गन आर बाबू सर किछु दिन लास बाय जमे ताहे तो आदो दिमोनी लेदा जनो का ओजन को कम कान ताया तो माने बेसी यदि ओजन बांग बाढ़ते ताहे ताहले किन हॉस्पिटल चला होय तापे आ तो आदो इंजिन लेदा जे हापे ताहले एक मास कानी जम चले के जम दा से बाय जम दा तारपर बखान चला आले आदो मोटामोटी आज तो मन जम पुत इच्छा बनू तैया कोनो किछु के जखन ले सूर्य दाका टाका उत चे बाय जमा तो आजा कुसे मिटन की बारे दाका इने मिटन बारे दाका जम थेके होयो आ तो ओरा खाते डाक्टर थे दिखाते मोटामोटी राम को लागू गदा जम चय कनाले तो आशा करी होय तो भागी आय होय तो जम आय एर पर जम इच्छा ता हान ताया ओना के आर के तो जहां को नंका मान गिद्र को आरो काटी गिद्र को मना काजे तो अपुष्टि बांको होयो मा ओना खाते ठीकठाक जम दन जम चकपे छाड़ा कम गया रसुन आदा दाम 25 টাকা 25 টাকা সো হ্যাঁ মামা আদা আরো কম গিয়া তিনা না আর কিছু তো অঙ্কা মেনা যা ভাগিয়া ওনা কত 25 টাকা নয় কত হইও কেনা 150 রে 20 টাকা আর সিয়া দাম তো ন
ছাল ছাড়া মানে তো সিয়া আবার ওনা কো তো বার পে দিন পরে খান কে সিয়া আছে কেন না আর পেঁয়াজ তো 50 টাকা কেজি কত 500 না 500 কমে টমেটো কেজি হয়ে কান দাম 80 টাকা 100 টাকা কিছুদিন আগে 100 টাকা কেজি আর বেদা পার ফল তো আগুন দাম সিঙ্গেল লেখা দাম 30 টাকা কাতে না মিটা মুটা হ্যাঁ বোর্ডার রে ঘেরা হলে দেখো তো ট্রাক সরকার ভাই হেজ চা কান থাই না 30 টাকা কাতে আলু গাড়ি যেমন আটকালে জম লাখান দাম জম চাবাই আছে তুমি।